इम्पोर्टेंट गन, वो तीन बंदूकें कहाँ है? यहाँ है। ए भड़वा! तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के दुर्गेश भारद्वाज, मोर भाई योगेश भारद्वाज। और अभी हमन बैठे हन, काकर वेट करत हन पता है? राकेश मनहर। तो संगवारी हो, राकेश मनहर मोला लेहे आथे, आज ओकर वीडियो शूटिंग है, जेमा मैं भी हूँ। और नया वीडियो आने वाला है राकेश मनहर के, सीजी हबीबी। और चैनल नाम है भारद्वाज भैया घलो साथ में रही, हाँ। और भी रोल करही, हाँ। एकर वीडियो ला जावा संगवारी हो देखे यूट्यूब में, हाँ। दुर्गेश ब्लॉग 07। हाँ। अब ये व्लॉग वीडियो है, ये मना बिहाइंड the scene video बनही कि कैसे ओकर वीडियो शूट होथे, का है, कैसे एक एक ठो तुमन ला बताहा, कैसे मार धार है, कैसे एंट्री है, का है पूरा, मतलब वो जो पूरा वीडियो देखथा, एमा पता चली कि कैसे ओकर वीडियो बनथे। तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो, ठीक है। संगवारी हो, तो राकेश आगे मोला ले, अब जात हन पूरा चड्डा में आए हीरो मन, शूटिंग स्टार्ट होने वाला है, नहीं राकेश? हाँ, शूटिंग होने वाला है भाई। वो जगह में मिशन मालखरौदा के बीच में एक ठो मॉल बनत हवय, अभी ओकर अंदर के सीन हवय, जे मेर बिहारी और जो सूर्या है ओकर मतलब फाइटिंग सीन होने वाला है। आप मन ला बहुत मजा आही, आप मन ब्लॉग में बने रहा। अब आप मन ला बतात हन कैसे शूट करथन तेला, देख सकत हो पूरा सेट तैयार होथे जगह, सब चीज की तैयारी। बोल, कैसे बोल रहे राकेश? वीडियो बहुत जल्द आने वाला है, तो ब्लॉग बाद में ही, लेकिन ओकर से पहले आप मन ला वीडियो ला बहुत प्यार देना है। और देख सकत हो काय लारा बाटा हो गई निको, पूरा सिनेमैटिक। अब हाँ, आप मन ला अगर आप मन घर में बेड और कुर्सी टेबल जैसे भी बनाना है, जैसे भी, भैया ले एक बार संपर्क है। नाम बोल दे भैया तोर का। अरुण कुमार। ए बिहारी भड़वा, तो आप जब तक ऐसे खड़े होते रहते, घर में हथियार की खड़े हैं, खत्म कर। ए बुढ़िया, हमरा के पास ताकत बिया, पैसा बिया, पावर बिया, तो कैसे ना करबो? क्या बात बोला रे? अरे देखा तानी हो मर्दे, ये छत्तीसगढ़ के लोगन के साला एक पैसा के बुद्धि न रहा। ये छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के लोगन से ज्यादा बाहर के लोग बसेला। वाह रे! दूसरा टैक्सी ले ले। तुम लोग ना, तुम लोग सब। संगवारी हो, शूट चलत हे, आप मन देख सकत हो। अउ आज पहला दिन है शूट के, कै दिन लागही ये शूट में, ये वीडियो में, पता नहीं, देखत रहा। राकेश भाई रेडी है, राकेश भाई के शूटिंग आने वाला है अब। वाला है एंट्री, दे मत देखिया राकेश कैसे एंट्री करते हैं पूरा। जौन बनेगा डॉन, यहाँ पे पुष्पेंद्र भाई बहुत मेहनत करत हे। करत करत कितना टाइम हो गया पता है आप मन ला? कै घंटा हो गया? कै घंटा के भिड़े रहन भैया? अभी हमन सुबह के 8 बजे के आए रहे हैं, अभी बज गए हैं 3 बज के 42 मिनट, मतलब शाम हो गया। खाना वाना कोई नहीं खाए, सब भूख प्यास मरत हे, बस आप मन के लिए मेहनत जारी है। राकेश कुछ बोल दे। बाहर में शूट चलथे तो हमन खावन पियन नहीं, सब उपास रथन। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? और सावन सोमवार भी और सावन अलग चलत हे हमन के। अरे हाँ, तो देखा संगवारी हो, आप मन के इम्पोर्टेंट गन मंगाए हैं, फिर हेरा फेरी वाला गन, ए दे, वही इम्पोर्टेंट गन। वो तीन बंदूकें कहाँ है? यहाँ है। तो संगवारी हो, बने रहा वीडियो में और देखिए कि ये वीडियो कैसे शूट होए रहिस करके। ठीक है, लाइक करिया, सब्सक्राइब करिया, धन्यवाद। संगवारी हो, राकेश के एंट्री होने वाला है। ये राकेश का लड़का है मन। कैमरामैन स्टार्ट हो गए हैं। तो हमारे फिर से हमके शूट स्टार्ट हो गया, थोड़ा नाश्ता पानी करे के बाद में। अब जो बहुत ज़्यादा भूख लागत रही, तो थोड़ा थोड़ा नाश्ता करें, ओकर बाद देख सकत हो सूर्या के एंट्री वाला सीन है भाई। आप मन ला बताबो कैसे हमन शूट करथन, कैमरा के पीछे का का होही, तेला आप मन ला ए चैनल में मिलही, तो आप मन ये चैनल जल्दी सब्सक्राइब कर लेवा और आप मन पूरा वीडियो देखा के सीजी भी मिल जाए, ठीक है? हाँ। संगवारी हो। हाँ, ये देखा, एकर हाथ में लिखाए हे। ये लिखाए हे माँ, नथिंग is permanent. एला हमर दुर्गेश काय पढ़थे, तेला देखिए, पर पूछ के बता। काय लिखाए हे, बता रहे। हाँ? का लिखा है वहाँ? Nothing is pregnant. का लिखा है? क्या पढ़े थे दोबारा, अब जोर से बोल। Nothing is pregnant. Nothing is pregnant. कोई दिखाया होगा हाथ में? इसमें लिखाए सही लागे। साला अड़हा चोदा बुड़के। पैसा कमाना है ना, एक से एक आइडिया बताए मोला, शुरू पैसा कमाए के। बहुत पहले। अब मैं आइडिया बता। ये तो मरबे ही मरबे। संगवारी हो, आज के अब शूटिंग स्टार्ट हो गई है, मेकअप चलत है। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो। सूर्या। सूर्या है, ओकर भाई भाई लोग बता रहे हैं। ए, ए, फिरोज। दिमाग पड़ जाएगा। मेरे में इतनी ताकत है कि मैं एक उंगली में चीला रोटी को लौटा सकता हूँ। ये है मेरी ताकत। अरे साला, तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग, कौन है? तो देख सकत ह, अभी हमर बादशाह लेवल के आदमी के शूट चलत हे। मैं दिखा ना घर रे। बॉयज। हल्का हल्का धुआं धुआं रखे रहा। त राकेश मनहर ह उठाही एक झन गुंडा ला, अउ पटकही सोफा मा। ये क्या सुन रहा हूँ मैं? बोले दुर्गे। संगवारी हो, अभी फिरोज और सूर्या भाई की मीटिंग होने वाला है। क्लोजअप ले ले। ये अरे फिरोज भाई, सूर्या भाई तो उधर बैठे हैं। कैसे फिरोज भाई? बने मत शूट स्टार्ट है भाई, बहुत जल्द आप मन के बीच आने वाला है वीडियो है। ब्लॉग बाद में पोस्ट होही तो सीधे होही, जाके देख लो बस। चलो। नहीं जाना है कोई। Bye bye bye. ए, कच्चा ए, हट रे, फोकस कर रे। सारा बीच में आ गया। हेलो। हाँ, ठीक तो है, डेरी, हाँ, जिसने नाम उसने काम। का फोन लगाया? सूर्या भाई, फिरोज तोला बात करनी है। सूर्या भाई अभी दहला बोझ खेलथे और बात नहीं करना कहाथे।